નમસ્તે વિદ્યાર્થી મિત્રો, આજે આપણે જોઈશું હિન્દી ધોરણ 8। આજે આપણે 3 પાઠ પૂર્ણ થઈ ગયા। ચોથું કાવ્ય છે એ જોઈશું। કાવ્યનું નામ શું છે કે ઉઠો ધરા કે અમર સપૂતો। ઉઠો ધરા કે અમર સપૂતો એટલે કે દેશના અમર સુપુત્રો ઉઠો અને આ દેશની તમે रक्षा करो, क्योंकि हमारा देश सदियों तक गुलाम रहा था। कितनी सदियों तक हमारे देश में अंग्रेज़ों का राज। इस समय के दौरान देश की बहुत बर्बादी हुई। इस समय के दौरान देश की बहुत बर्बादी हुई। 15 अगस्त 1947 15 अगस्त 1947 को हमें ब्रिटिश सत्ता की गुलामी से मुक्ति मिली। हमें ब्रिटिश सत्ता की गुलामी से मुक्ति मिली। सदियों के बाद हमने आज़ादी का सवेरा देखा। सदियों वर्षों पछी हमें जाने आज़ादी मળી હોય એનો सूरज જોયો, आज़ादी का सवेरा देखा। यह कविता उसी समय की रचना है। आ कविता છે એ સમયની રચના કરેલી છે। इसमें कवि ने देश के सपूतों से देश का नव निर्माण करने के लिए कहा है। काव्य में कवि ने क्या कहा है कि सपूतों को देश का नव निर्माण એટલે દેશના નવા નવા કાર્યોમાં લાગી જવા માટે એ લોકોને કહ્યું છે। કાવ્યના કવિ છે द्वारिका प्रसाद माहेश्वरी। द्वारिका प्रसाद माहेश्वरी का जन्म 1 दिसंबर 1916 को रोहता आगरा उत्तर प्रदेश में हुआ था। 29 अगस्त 1998 में उनकी मृत्यु हुई। उनके 6 काव्य संग्रह और 2 खंड काव्य 26 बाल साहित्य, 3 कहानी संग्रह तथा अन्य साहित्य भी प्रकाशित है। इतना ऊंचा उठो उठो धरा के अमर सपूतो, कौन सिखाता है चिड़ियों को चंदा मामा आ, पुनः नया निर्माण करो माँ। यह वसंत ऋतु हम सब सुमन एक उपवन के उनकी प्रसिद्ध कृतियाँ है। आ बधी छे ए आ कविनी प्रसिद्ध कृतियाओ छे। प्रस्तुत काव्य में प्रकृति के तत्व से प्रेरणा लेकर अपने ज्ञान का उपयोग कर देश के सपूतों को नव निर्माण करने का संदेश दिया गया है। प्रकृति के तत्व એટલે કે કુદરતી જે તત્વો છે, જે કુદરતી વસ્તુઓ છે એની પાસેથી આપણે એનો ઉપયોગ કરીને એનો ઉલ્લેખ કરી અને દેશમાં નવ નિર્માણ, દેશમાં જાગૃતિ કેવી રીતના લાવવી તે વિશેનું સરસ મજાનું કાવ્ય આપણને અહીંયા આપવામાં આવ્યું છે। ઉઠો ધરા કે અમર સપૂતો, ઉઠો ધરા કે અમર સપૂતો, પુનઃ નયા નિર્માણ કરો, पुनः नया निर्माण करो, जन जन के जीवन में फिर से नव स्फूर्ति नव प्राण भरो। जन जन के जीवन में फिर से नव स्फूर्ति नव प्राण भरो। હું કહે છે કે હે દેશના અમર સપૂતો ઉઠો, પુનઃ નયા નિર્માણ કરો એટલે કે ફરીથી નવું નિર્માણ કરો અથવા તો નવું યોજો। જન જન के जीवन में फिर से नव स्फूर्ति नव प्राण भरो કે જન દરેક લોકોના જીવનમાં ફરીથી ઉત્સાહ અને ઉમંગ રૂપી प्राण भरो। नई प्रातः है, नई बात है, नई किरण है ज्योति नई, नई उमंगे नई तरंगे, नई आस है सास नई। હું કે છે हे देशना अमर सपूतो, इस गुलामी की रात बीत गई है और आज़ादी का सवेरा हुआ है। अब तुम अज्ञान आलस की नींद से जागो और देश के नव निर्माण में लग जाओ। तुम्हें देशवासियों के जीवन में फिर से नया उजाला और उत्साह भरना है। उनमें नई प्राणों का संचार करना है। उनमें नई प्राणों का संचार करना है।
युग युग के मुरझे सुमनों में नई नई मुस्कान भरो, उठो धरा के अमर सपूतों पुनः नया निर्माण करो। डाल डाल पर बैठ विहंग कुछ नए स्वरों में गाते हैं, गुनगुन गुनगुन करते भोरे मस्त उधर मंडराते हैं। શું કે છે कि आज़ादी की नई सुबह में नई चर्चाएं हो रही है, नई विचारें की किरणें फैल रही है। सब अपने जीवन में नए प्रकाश का अनुभव कर रहे हैं। लोगों के मन में नई उमंगें हैं और हौसले की नई लहरें हैं। हौसले की नई लहरें हैं। सबके मन में नई आशाएं हैं। आज देशवासी आज़ादी की सांस ले रहे हैं। आज देशवासी आज़ादी की सांस ले रहे हैं। हे देश के सपूतों, तुम्हें युग युग के मुरझाए हुए फूल को नई मुस्कान देनी है, उन्हें फिर से खिलाना है। उन्हें फिर से खिलाना है, यानी कि मुस्काना है। हे देश के नवयुवानों, तुम्हें सारे देश को अपने तरीके से चलाना है। आज़ादी की इस सुबह में प्रकृति भी आनंदित है। आज़ादी की सुबह में प्रकृति भी आनंदित है। पेड़ों की डालों पर बैठे पक्षियों के स्वरों में भी नवीनता है। विहंग विहंग यानी कि पक्षी, पेड़ों की डालों पर बैठे पक्षियों की भी नए नए गीत गुनगुना रहे हैं। पक्षियाँ भी नए नए गीत गुनगुना रहे हैं। તો હે ભારત માતાના અમર સપૂતો, આ ગુલામીની રાત વીતી ગઈ છે અને આઝાદીનું પ્રભાત ઉગ્યું છે। હવે તમે અજ્ઞાન અને આળસની નીંદમાંથી જાગી જાઓ અને દેશના નવનિર્માણમાં લાગી જાઓ। તમારા દેશવાસીઓના જીવનમાં ફરીથી નવીન ઉત્સાહ ભરવાનો છે, તેમનામાં નવા પ્રાણનો સંચાર કરવાનો છે। આ બધું કોણ કરશે? તો કે દેશના નવયુવાનો, નવયુવકો। આઝાદીના નવા પ્રભાતમાં નવીન ચર્ચાઓ થઈ રહી છે। એ નવા વિચારોના કિરણો ફેલાઈ રહ્યા છે। સૌ પોતાના જીવનમાં નવા પ્રકાશનો અનુભવ કરી રહ્યા છે। લોકોના મનમાં નવા ઉમંગો અને ઉત્સાહની નવી લહેરો છે। લોકોના મનમાં નવા ઉત્સાહ અને નવા ઉમંગની કેવી લહેર છે? તો કે એક સરસ એવી જે આશાની નવી લહેર છે તે ઝૂલે છે। नवयुग की नूतन वीणा में नया राग नव गान भरो, उठो धरा के अमर सपूतों पुनः नया निर्माण करो। पुनः नया निर्माण करो। શું કહે છે कि हे नवयुवानों, कि आज़ादी की इस सुबह में प्रकृति भी आनंदित है। आज़ादी की सुबह में प्रकृति भी आनंदित है। पेड़ों की डालों पर बैठे पक्षियों के स्वरों में भी नवीनता है। वे भी जैसे खुशी का गीत गा रहे हैं, जो खुशी के गीत गा रहे हैं। बागों में भोरे गुंजार करते हुए मस्ती से मंडरा रहे हैं। बागों में भोरे गुंजार करते हुए એટલે કે અવાજ કરતા જાણે મસ્તીમાં લહેરી રહ્યા છે। हे देश के सपूतों, स्वतंत्रता के बाद देश में नया युग आया है। इस नए युग की वीणा में तुम्हें नए राग और नए गाने भरने हैं। कि इस वीणा में नवयुवक को क्या करना है? कि उसमें नए राग और नए गाने भरना है। समझ में आया? ठीक है। कली कली खिल रही इधर, वह फूल फूल मुस्काया है। धरती माँ की आज हो रही नई सुनहरी काया है। नूतन मंगलमयी ध्वनियों से गुंजित जग उद्यान करो। उठो धरा के अमर सपूतों पुनः नया निर्माण करो। શું કે છે કે
इधर उद्यान में कलियां खिल रही है। उद्यान यानी कि बाग, बगीचे में कलियां खिल रही है और प्रत्येक फूल मुस्कुरा रहे हैं। सारे देश में स्वतंत्रता के सूर्य ने प्रकाश फैला रखा हुआ है। ऐसा लगता है जैसे भारत माता का शरीर आज सुनहरा हो रहा है। हे देश के सपूतों, तुम्हें अपनी मंगलमय वाणी से इस संसार रूपी उद्यान को गुंजित करना है। શું કહે છે કે હે આ દેશના અમર સપૂતો, તમારે બધાએ તમારા મંગલમય રૂપી વાણીથી આ દેશના બધા જ ઉદ્યાનો અને પાર્કમાં જેમ કેમ ફૂલો ખીલે છે એવી રીતના બધાને જનજનને ખીલાવી ઉઠવાના છે કે હે દેશના સપૂતો, સૌના મનમાં નવી આશાઓ છે। આજે દેશવાસીઓ ખુલ્લા વાતાવરણમાં શ્વાસ લઈ રહ્યા છે, તો તમારે યુગો યુગોથી કરમાયેલા ફૂલોને નવું સ્મિત આપવાનું છે। જાણે આ યુગો યુગોથી કરમાયેલા પડેલા જે ફૂલો છે એને નવું સ્મિત કોણ આપશે? તો કે દેશના નવયુવકો, અને તેમને ફરીથી ખીલવવાના છે, તેમને ફરીથી ખીલવા માટેની પ્રેરણા આપવાની છે। सरस्वती का पावन मंदिर, शुभ संपत्ति तुम्हारी है। तुम में से हर बालक इसका रक्षक और पुजारी है। सत सत दीपक जला ज्ञान के नवयुग का आह्वान करो। उठो धरा के अमर सपूतो, पुनः नया निर्माण करो। ये उठो धरा के अमर सपूतो, पुनः नया निर्माण करो। શું કહે છે કે અહીંયા કવિ કહે છે કે બાળકોને આપણા દેશ સરસ્વતીનું એ પવિત્ર મંદિર છે। આપણા દેશના બાળકોને કહે છે કે આપણો દેશ છે એ સરસ્વતીનું પવિત્ર મંદિર છે। અહીંની સર્વ કલ્યાણકારી વિદ્યાઓ તમારી સંપત્તિ છે। તમારામાંથી દરેક બાળક આ વિદ્યા મંદિરનો રક્ષક અને પૂજારી છે। તમારામાંથી દરેક બાળક આ વિદ્યા મંદિરની રક્ષા કરે છે અને એની પૂજા કરે છે। તમારે અહીં જ્ઞાનના સેંકડો દીપક પ્રગટાવવાના છે અને નવો યુગ લાવવાનો। જ્ઞાનના સેંકડો દીપક એટલે કે એક નહીં, બે નહીં, પરંતુ સેંકડો દીપક જલાવવાના છે, એટલે કે પ્રગટાવવાના છે, અને એના દ્વારા દેશમાં ચારે બાજુ અજવાળા પાથરવાના છે। તમારે સર્વ પ્રકારનું જ્ઞાન પ્રાપ્ત કરીને દેશનું ભવિષ્ય ઉજ્જવળ કરવાનું છે। કે તમારે હે દેશવાસીઓના નવયુવકો, તમારે સઘળા પ્રકારનું જ્ઞાન એકત્ર કરી અને દેશવાસીઓનું જીવન ઉજ્જવળ બનાવવાનું છે। કેવી સરસ અને સુંદર મજાની કવિતા હતી। હવે જુઓ, એ કવિતાનો સારાંશ છે જે હિન્દીમાં આપેલો છે, તે તમારી સ્વામાં પેજ નંબર 21 ઉપર આપેલો છે। 1 થી 5 પદ છે। कविता का सरल अर्थ એના 5 પોઈન્ટ છે જે તમારે હોમવર્કમાં લખવાના છે। બરોબર? સમજાઈ ગયું બધાને? સરસ, ચાલો આવજો।